नाज़िनो शरीफ़ रेस में रमज़ान शरीफ़ अचण करे दुकानदारनि महांगाई में वाध करे छॾी आहे, जेकरे गरीब तबको परेशानियुनि खे मुड़ी रहियो आहे। रिपोर्ट करे रहियो आहे इमाम बख्श मशहूरी। नौशरो फिरोज़ में रमज़ान शरीफ़ अचण खां पोइ खाधे पीते जूं शयूं महांगियूं थी वियूं आहिनि। उन बाबति नौशरो फिरोज़ जी आवाम धरती टीवी सां ॻाल्हाईंदे चयो त असां रमज़ान खां पहिरियां ऐं हींअर में ॾींहुं राति जो फ़र्क़ु आहे शयुनि में। जेको शयुनि जो वापो आहे उहो तमामु घणो आहे, पर जेको कंट्रोल आहे उहो ॾिसण में न पियो अचे हुकूमत जो। हर कंहिंजी मर्ज़ी आहे, जेके उहे शयूं उहे पंहिंजी मन मर्ज़ी ते हलाइनि था पिया। माना रमज़ान शरीफ़ जे करे उरूज ते चाढ़े छॾी आहे, छो माण्हुनि खे ख़बर आहे मजबूरी आहे, रोज़े जे करे वठंदा, पर जंहिंजी 500 रुपया ॾियारी आहे उहो केॾे वञे। ग़रीब खे को माना हिते नथो मिले रिलीफ। रेट मथां चढ़ी आहे न, जो सम्झ में ॻाल्हि नथी अचे। हींअर माना हर आइटम ते माना 10-20 रुपया मथे आइटम आहे, इन करे थोरो महांगाई एॾी थी वई आहे जो सम्झ में ॻाल्हि कान थी अचे। असां ग़रीबनि लाइ रमज़ान को पैकेज ॾियो वञे, तमामु घणी महांगत आहे। त हथ राधू बि घणी महांगत कयो वेठा आहिनि दुकानदार, ॿीं टीं ते पुछण वारो कोई न आहे। असांजी गुज़ारिश आहे DC साहब खे बि, मुख़्तियार कार खे बि, त रेट लिस्ट ॾिसी वञे, रेट लिस्ट खां वधीक ॿुधाए रेट हलाइनि हींअर। पर ग़रीब लाइ को बि अहसासु करणु न आहे, जेकॾहिं को उथी ग़रीब लाइ को अहसासु करे न, उहो उन लाइ इबादत बि आहे ऐं उनजी फ़र्ज़ु बि आहे। लिहाज़ा जेकॾहिं इहो न कंदो त इहा मशीनरी ईअं बि हलंदी आहे जीअं अॻे हलंदी थी हलंदी, पर अॻे कुझु रियायत घटि हूंदी। पर रमज़ान जे करे मुस्लमान महांग करे छॾी आहे। महांगो अटो महांगो, बसर महांगो, 10 रुपया वारी शइ 50 रुपया 100 रुपया थी वई आहे। हिते बड़ा गुरबत अहिड़ी वधी वई आहे, माण्हू छा करे, हर शइ महांगी, तेल महांगो, माण्हू फ्रूट नथो वठी सघे, भाॼी नथो वठी सघे, अटो न। ग़रीब माण्हू जो 500 कमाए 1000 रुपयो सामान केॾां वठे। महांगो वांदर मंडी मथां महांगी आहे। असांखे सही मिलंदो असां सही ॾींदासीं हिन कस्टमर खे। मसइलो इहो थी आहे मथां एतिरो महांगा जो हद खां घणो आहे। जी हिननि जो चवणु हुयो त जेके शयूं पहिरियां 20 रुपया हुयूं उहे ॿीण ते महांगियूं थी वियूं आहिनि ऐं महांगाई रमज़ान शरीफ़ अचण जे करे तमामु घणी थी वई आहे। इमाम बख्श मशहूरी, धरती टीवी न्यूज़, नौशरो फिरोज़।